घर डहर जांव, काबर 9 बजे सुबह के निकले हंव अउ 2:30-3 बजत हे। घर डहर जांव, डोकरी अउ लइका मन देखत होही। घर डहर चलना चाही। काबर समय मोर बैरी नैना। काबर समय मोर बैरी नैना मा। काबर समय मोर बैरी नैना मा। ए, काबर समय मोर बैरी नैना मा। गुनत रहिथों मने मन मा, गुनत रहिथों मने मन मा, एही रीत के नैना मा। काबर समय मोर बैरी नैना मा, काबर समय मोर बैरी नैना मा। अपने अपन ए, अपने अपन मोला हंसी आथे, सुरता मा तोरे रोवासी आथे। आजा तू जाए रे मन मोहना। एही रीत के काबर समय मोर बैरी नैना मा, काबर समय मोर बैरी नैना मा, काबर समय मोर बैरी नैना मा, काबर समय मोर बैरी नैना मा। ए डोकरी वो! अरे आ ना वो! कतको बे आबे घर म नइ रहस वो, कहाँ गे रहिथस? भांटा टोरे ल गे हंव कहिथे। गर्मी के दिन म फरत होही गा भांटा ह? पेड़ भर ह खड़े होही बारी म। यही सींच ले कर ना वो। स्पेयर ला लेके देकर अउ दू स्पेयर सींच ले कर। त मोरो से नहीं बने वो। दू झन लइका के रहत ले। हाँ। तोर रहत ले मेंह लादहूं तो फबही, दुनिया के मन का कही? एक काम करे कर, ईश्वर ला जउन दे कर। देव चंद्रवंशी जी, पेटी मास्टर, मंच माइक दीपक रहे। देव चंद्रवंशी जी, हमर गुरु जी। तैं हा कहत हस, ईश्वर ला जउन दे कर कहिके। हाँ। अउ मास्टर बाबू ह तेन मास्टरी काम म जा रहिथे। वो तो 12 महीना हो गे, वो रायपुर म रहिथे। ओही कहत हंव, ते जानत हस हर बात ला। त मैं जावंव, एक कनी सींच के आ जावंव, अइसे ही कहिते चो। सुन ना। काय? 12 महीना हो गे, रबी ल गे। हव। अरे चिट्ठी ल कम से कम मत भेजतीन। सब फोन के जमाना हे। ओखरे सेती कहत रहेंव, ओ में रबी के बाबू। हाँ। नइ भेजन वो नौकरी चाकरी म, काबर नौकरी म चल देथे ना, दाई बाबू मन ला बिल्कुल भुला जाथे वो आजकल के लइका मन ह। 12 महीना हो गे वो हमन ला सही सही भुला गे हे रविदास। ए वो। अब ईश्वर ह घर म हवय तेनो कहाँ आथे, कहाँ जाथे, ओखरो पता नइ रहय। दू दी झन लइका बियाए हवन वो, जानो मानो ना हमन ला बिन लोग लइका का ठगड़ी ठगड़ा कस तक लगथे कोनो बेरा नो। ए वो, ओइसने नइ कहिबे त नइ बनही वो। त जेन लगथे तेला त बतात हंव। त तैं काय बियाह हो कथस तेन ह मोला नहीं त फोकट म होही लइका ह, बियाह नहीं कइसे? देखो, भगवान ह हमर करम म ना दुए झन लिखे रिहिसे, त दुए झन हे बेटे बेटा। बेटी मैं नहीं हे। कहे हंव। हाँ। एकाक झन अउ आवन दे, बेटी लइका ल कम से कम आवन दे, त ऑपरेशन ला करवाबे, अइसे ही केहे, मानेस तक नहीं तहाँ। अरे बहुत खर्चा आथे, तैं का जानबे वो। बेटा मन ह ओ ईमान, आजकल ना माँ बाप ला बिल्कुल धुतकार देथे, अउ कहूँ बेटी ह होगे ना, हाँ। ते दू चार दिन मइके, ओखर मइके, ए मा, ससुरार मा, हाँ। रहि के समधी घर ले आ जाबे वो। तैं नहीं जाते त मत जाते, लेकिन मैं ह ना एकाक महीना बर जाते हूँ। कहाँ, बेटी घर? हाँ, रहे बर। त बेटीच नहीं ना हो, त बेटीच नहीं हे, ते काखर घर जाबे? काखर घर जहाँ हो, वो मितनहा बेटी हे, तेखर घर जाता हूँ, एक हफ्ता रहि के आता। एक काम कर, ईश्वर ला बला। जा ना त बला के लाबे ते हा, मैं घर म हवं, खाना ल बनाहूँ। ले खाना उना ल बना के रख, मैं ईश्वर ल बला के लात हूँ। ले जा। एक झन गाँव म हवय संग म तेन हो ना, रात दिन घूमत रथे बाहर। ईश्वर कहाँ जाथस रे? ले आ बेटा, आ ईश्वर। ए ईश्वर, ले आ बेटा, आ। ले आ बेटा, आ। पापा को है, वाह रे ईश्वर। पापा। का गा? सुन ना, सुन ना गा। तैं ह ना वो पापा ऊपर मत कही कर। त का कहा? लाज लगथे रे, हमर जमाना में नहीं चलत रहिस। त का कहा, बाबूजी कहा? त गा? गाँव म हन बेटा, बाबूजी कहे कर। पाँव परत। खुश रह। अब कहाँ गे रहे? घूमे ल गे रहे गा। गाँव में, धन आन गाँव में? गाँव में, आन गाँव कहाँ जहाँ बस, गाँव में चार संगी साथी। अउ तो टाइम ला देख, के बजत हे? बजत हे। 3। हाँ। अब के बजे खाबो? हैं? तोर दाई हे ना? हाँ। रांध पोख ना। 12 बजे के देखत हे। ईमान, का साग रांधे? हैं? का साग रांधे? आलू अउ बटर। दार गए आलू बटर के देखे ना। वो खा ले मैं हे ना, वो आमा के चटनी खा ले हम भाई। मिठा जही का? चल, अम्मा सुन, कहाँ है? घर में है का? सुन ना ईश्वर। हाँ? वइसे तो बहुत गाँव जाथन, हाँ। है ना? हाँ। तो हमर जाए के पहले वो आलू अउ बटर ह पहुँच गे रहिथे। कस गा? चाहे सुख म जा, चाहे दुख म जा बेटा। तो आलू बटर ल खाबो? अउ काला खाबे गा? चल तब फिर घर डहर चली। हव ले चल, चली तो दाई देखत होही। चल। हव। अरे अंगना के मुनगा ले कौआ करे काव ले। वाह बेटा वाह। अरे अंगना के मुनगा ले कौआ बोले काव ले। मोर दाई बाबू आवत हे। ये दे, अंगना के मुनगा ले कौआ करे काव ले। अंगना के मुनगा कौआ करे काव ले। मोरे दाई बाबू आवत होही गाँव ले। मोरे दाई बाबू आवत होही गाँव ले। ए डोकरी वो! चिल्ला गा। ए धावा घर मा आगे लइका हो। कस रे ईश्वर? ओला बने पानी उनी दे का हमला? कोन गाँव गे रहिसे? कोन? यही है। आवत होही दाई बाबू ह गाँव ले गे। हाँ, यहाँ हमन घर में हनो खरदाई दे मन। अम्मा पाँव परत हवं। दाई, काय हो? मैं ह घरेच म हवं दादा, अउ तेह गाँव गे हे कहत। मैं कहत रहेंव दाई अउ बाबू इलाहाबाद जहाँ है कहत रहेंव वो। काबर जहाँ? पिंडा पर आए बर। काखर पिंडा पराबे, काखर पिंडा पराबे? त तहीं बता दो, त इलाहाबाद जाए ल कहा था। इलाहाबाद कहिके। अउ तुम बेंदरा बन जाहा वो। बेंदरा बन? बेंदरा बन नहीं कहा रे। का? वइसन नहीं कहा रे। वृंदावन कहिथे। वृंदावन का? ना, ना। बेंदरा बन। नहीं, वहाँ जा खबर बेंदरा बन। ओखरे सेती केहे, हाँ। हाँ। मास्टर के तीर मा ले भेज देतेन त हम बने पढ़तिस लिखतिस। अरे, तो 15 साल ले स्कूल गे हे वो, अउ आज ले ना, वो 8वीं पढ़थे 5 साल। बाबूजी, मैं हे ना, हाँ। शनिवार के जावंव। हाँ। संझा स्कूल बंद। हाँ, अब स्कूल खुला रहे तो आ जाओ। मैं के शनिवार के स्कूल, संझा के स्कूल बंद रहे ना, हाँ। बड़े बिहान इतवार के बासी खा के। हाँ, बने गेस बेटा। बड़े बिहान के स्कूल म ना, स्कूल तभो इतवार के दिन तक बंद रहे। हैं? वो दिन छुट्टी रहिथे। हाँ का? नहीं, चालू रहिथे इतवार के, बाकी दिन बंद रहिथे। हाफ टाइम, सरकारी वाले। अइसे? पूरा बंदे रहिथे। पूरा बंदे रहिथे गा, कोनो में से सरकारी नौकरी में जाबे, हर जगह बंद रहिथे। ले चल, कोई बात नहीं भाई, भूख लगत हे। ये हे ना, 5 साल ले 8वीं काबर पढ़त जानथस? दू जोड़ी कपड़ा देथे, अउ 1 बजे तहाँ खाना देथे। अब पढ़ चाहे लिख चाहे मत पढ़, छोटे या बड़े अउ घलो मत जान, तभो पास करही। सरकारी नौकरी में ना। 5 साल हो गे 8वीं में, आज ले 9वीं में नहीं चढ़े गा। बाबूजी, ओए। बुधवार के दिन ना, हाँ। बुधवार के एक ठन अंडा देथे। अच्छा, त तैं अंडो खाय ल सीख गे रे। दाई स्कूल में देथे। देखे डोकरी। हमार गाँव के। ए ईश्वर। बस वो पूरा लइका ला बांटथे अंडा एक ठन देथे। ए ईश्वर। ओए। अउ रुक ना वो। अउ हमन काय अन? हैं? हमन काय अन? तुमन काय वो? हमन ह कबीर हन, अउ तैं स्कूल म जाके हर बुधवार के अंडा खाथस रे। क्या? घर म थोड़े खाथों कहिथे वो। घर म नहीं खावंव गा, स्कूल म गुरुजी मन देथे। खा लेथों का? हाँ। अच्छा काम करथस, एक काम कर। हेलो। चाहे घर हो। हाँ। तैं बता दे कर स्कूल म देथे ना, त हमन कबीरा घर के ले नहीं खान गुरुजी के जेकर। ए जगुआ बैठत होही वो खाए बर। आज के बाद भाई फर ले नहीं खांव, रसन भले खा लूं। हाँ, रसन पी ले करबे। नहीं बेटा। ए ईश्वर, 12 महीना हो गे तोर भैया ल गे। कहाँ? रायपुर। हाँ। उहें मास्टरी करथे गा गुरुजी ह। बड़े भैया। सगा तोर भैया गुरुजी हे गा। हाँ, भौजी तक चल दे। हाँ, दूनों झन गे हे। हाँ। आज ले न चिट्ठी भेजे, न फोने करे बेटा। एक काम कर, हाँ। तैं ह चिट्ठी लिख दे। अउ हाँ। हेलो, तुरंत हेलो, चिट्ठी भेज। गुरुजी, पेन ला दे तो। ओए। तैं चिट्ठी लिखत हस, बने सुग्घर साफ साफ लिखबे, ताकि समझा जावा। तुमन जइसन बता चाहत, वइसने मैं लिखहूं। हाँ, ले। ए, बाबूजी। हेलो, हेलो जी, हेलो। नहीं, उल्टा होत, तैं पढ़। काबर? तैं ले, पढ़। ले, दादा, ए। तुमन पारी पारी बताहा। हाँ। कइसे? हैं? पहिली तैं बता। नहीं, पहिली तैं बता। मैं पहिली बता। ले बता। चल लिख। चल लिख कहाथे, वइसने लिख। हाँ, वो नहीं गा, मैं लिख डरेंव गा। का लिखे बतावंव? लिखना समाचार मालूम हो कि भैया हम अब आज भगवान की कृपा से आप अच्छा होंगे और भगवान की कृपा से हम भी अच्छे हैं। हम मन माई पिल्ला अच्छे हैं। हाँ। हाँ, हाँ। दाई बाबू की तरफ से भैया भाभी ला चरण छू के प्रणाम पहुँचे। हाँ। दाई बाबू की तरफ से। हाँ, हाँ। का के? दाई बाबू की तरफ से भैया के चरण छू के प्रणाम पहुँचे। आशीर्वाद मिले का? आशीर्वाद मिले। हव। ये बीच ला काट देथंव, चल। हव, काट ओला। दाई बाबू के तरफ से आशीर्वाद। बेटा बहू ला आशीर्वाद पहुँचे। पहुँचे। अउ छोटे भाई ईश्वर के तरफ से चरण छू के वो काएगा? ये हम सुनावा ही नहीं। हाँ, चल बता। हाँ, चल लिख के हे कइसने? वो लिख तो डरेंव गा, हमला बता। लिख डरे। तुमन ला लिख डरेंव। का का लाना हे तुंहर बर कुछु? रुक ना, लाना चला छोड़। 12 महीना हो गे बेटा। हाँ। ना तो चिट्ठी भेजस, ना फोन लगावस। कम से कम 12 महीना हो गे बेटा। त न चिट्ठी भेजच, न फोन करच। हाँ, अब तोला देखे बर तुमन ला दुनों झन ला गा। तुमन ला देखे, हाँ। दाई ददा के आँखी हा तुमन ला देखे बर सुखावत हे। अउ सुन ना रे, दाई के आँखी ह फूटी गे हे कहिके, त जल्दी आही। ए, नहीं सुन ना वो, तो वइसन में जल्दी आही ना वो। बेटा, बेटा मास्टर रवि। हाँ। तुझसे प्यार हो गया, तुझसे प्यार हो गया, प्यार हो गया, तुझसे प्यार हो गया। मास्टरिन। ओए। मन गदगदा गे पगली। सही मा ओ। आनंद ही आनंद। अउ कुछ हे, जल्दी कुछ कहीं। सुनत हस? हाँ। चिट्ठी आहे। चिट्ठी आहे? हाँ। अच्छा, कहाँ के चिट्ठी आहे हो? दाई बाबू मन के हो। अइसे? हाँ। काहे चिट्ठी देखा तो, काबर तैं पढ़े लिखे नइ हस तोला? हमला आतिस त तोला थोरी देतेन। सुन न मास्टरिन, काबर भले मास्टरिन आहे गा, लेकिन इहू अंगूठा छाप हे। लइका मन ला दिन के पढ़ाथंव मास्टरिन। हाँ? इती बर मुंह करे करना हो। काबर ओ? लइका सियान मन ला दिन के पढ़ाथंव, मैं तोला रात के पढ़ाहूं, काबर ओतके बेर मोला समय मिलही। तोहू ल शिक्षित करना जरूरी हे। काहे चिट्ठी तेन ला ला। देखत हस ओ, अब कइसे ल कहां बहिनी, जबरन ओला कहि देंव, चिट्ठी ला तिही भेजे रिहिस ओ। हाँ? तेकर ले एक काम करथंव, ये दिन भर पढ़ाय ल जाथे, घर बुता ल बांच जाहां। सुनत हस ओ? चिट्ठी ल गंवा डरेंव ओ। अरे चिट्ठी हा जेन मेर हमार घर म रहिथे, हाँ? उही मेर होही वो, देख ना ओ मेर ओ। चिट्ठी आथे, जतका चिट्ठी आथे। जा देख तो। कहीं कुछु कहूँ भेजे होही तब हो जऊँहर, कहूँ किसानी करे बर आवा कहत होही। एक तो हम खेती किसानी करे ल आवय नहीं बहिनी, यहाँ तरा रग रग ले अगिन कस किरवा दिखत हन। हाँ? माटी भर चिखला माड़ी भर म थोरी बोजाबो। अच्छा, हाँ, हाँ। ठीक, ठीक, ठीक। लिखना समाचार मालूम हो कि हम लोग, अरे सुन न वो। आय? मास्टरिन। काय? ए चिट्ठी ह हमार सास ससुर घर ले, तोर दाई ददा घर ले नइ आए हे। तब? एला हमार माँ बाबूजी मन भेजे हे। कोन हा? हमार माँ बाबूजी मन वो। मैं जानत रहेंव वो, तभे त नइ देवंव कहिके बात ला बनावत रहेंव। मैं जानत हंव, यदि असाढ़ लगइया हे, परहा लगाबो त बहू ल भेज दे कहत हे। काय कहत हे? एमा लिखाय, लिखना समाचार मालूम हो कि हाँ? हम लोग बहुत ही अच्छा हैं और आप भी अच्छा होंगे। और बाबूजी अउ माँ के तरफ ले आशीर्वाद पहुँचे बहू बेटा ल केहे वो। पाँव परंव वो, उनकर पाँव काटा मत गड़ाए, अउ गड़ा दे निकला खाला चल। अउ एमा ईश्वर के तरफ ले हाँ। मास्टर मास्टरिन भैया भाभी ला चरण छू के साहेब बंदगी लिखे। अउ लिखत हे आगे मा के बेटा तुमला देखे बर आँखी तरसत हे, कम से कम एक दिन बर आ जाह। अइसे के चिट्ठी में लिखाय वो, कइसे करिन मास्टरिन, काबर ए रायपुर शहर हे? सुनत हस वो? हाँ। जाए बर तो चल देते। हाँ। बात के बात हे नहीं। हाँ। अब आज कहूँ हमन जात हन किराया घर हे। रायपुर के उहू म। यहाँ तरा रायपुर शहर का हाथ लगा है। ठीक कहत हे। अब जाबो गाँव म, एक दिन के रहइया दू दिन, दू दिन के रहइया चार दिन। हाँ। मोह माया म बंधा के रहि जाबो। ठीक कहत हे। अउ हमर आवत ले कहूँ दूसर नवा किराया वाले आगे त। हाँ। घर मालिक ह थोरी देखही, ओला पैसा चाही। पैसा चाही, हाँ। है नहीं? हाँ। हमर ले कहूँ 1000 उपराहा दिही न, खस ले घर म राख लिही। ठीक कहत हे। नहीं। अब ऐसे भी स्कूल चालू हो गे हे। हाँ। ठीक कहत हे। तेकरे सेती कहत रहेंव। हाँ। मैं का कहिथंव? का कहिथस? भइगे, घर नइ जान कहिथंव। त? एक काम करते। हाँ। तोर भाई काय करथे घर म? अब वो घर म कहाँ भइगे, खेलत खालत होही, अंते तंते सब। पढ़े न लिखे वो। दरुहा मन सन घूमत होही। घूमत हे दिन भर। हाँ। इहाँ रायपुर शहर का हाथ लागे। हाँ। इहें ला लेते, कहीं कुछु म लगा देते। अब हमर तो जिंदगी बन गे हे। अच्छा, छोटे देवर बरोबर हवय वो, छोटे देवर बेटा बरोबर। हियें पढ़ लिख के अपन कुछ भविष्य बन जतिस। पढ़तिस लिखतिस ते मत पढ़तिस लिखतिस वो, कोनो मेर कहीं म लगा देते, अलवा जलवा चपरासी म। अइसे? हाँ, डंडा ल धरे अइसे खड़े रहितिस। हई। सुन न पगली। हाँ? अगर हमन ओला ओइसने कहिके लाबो, हाँ? तो माँ बाबूजी मन भेजे हे, ओला पढ़ाबो लिखाबो, ओखर भविष्य ल बनाबो कहिबो ना, तब उमन भेजही। अब ओला कोनो मेरन कहूँ गार्ड म कहूँ खड़ो कर दे कहिबे, वो नइ भेजे ना वइसे। हाँ, वो तो इहाँ ला लेबे ना, तो वो बिचारा के जिंदगी बस जही, जइसे तोर ह बस गे, मोर ह बस गे नहीं, तइसे ओकरो जिंदगी ल बना मतलब लेते। ओकर भविष्य ला बना देतेन कहिथंव वो बेटा बरोबर, एक झन मोर छोटे देवर हड़िया का सित्थाइन मा। ठीक कहत हस। त एक काम कर, हाँ। जा तैं घर। हाँ, हाँ। अउ मैं इहाँ रहिहां। ठीक हे ना। अउ दूनों झन जाबो नहीं, तहाने कुरिया म ताला ल ठेस दिही। हाँ, हाँ। अउ किराया म दूसर ला दे दिही। ठीक कहत अउ रायपुर शहर के जगह किराया नइ मिलय, अइसन सस्ता म तउ नइ मिलय वो। ठीक कहत हस। हाँ, घरे म सरी जिनिस के जुगाड़। पूरा, अब पूरा तो वइसने होय ल धर ले। दूसर घर कहूँ किराया लेबे ना, हाँ। बिजली के बिल ला पटा कहिथे रोगही रोगहा मन। इहें कहिथे हमरे गाँव म। ठीक कहत हस। नवा पारा म, वो दे, वो पारा म आके बसे हे, दइहान पारा म, हाँ। किराया म, बिजली के बिल ला पटा कथे। अइसे? हाँ, बोर के खर्चा पटा कथे। मास्टरी, वो? जात हँव, समय कम हे। हाँ, अब ले आबे। नहीं। हाँ? तैं जा कहिथस वो, कइसे जावँव तइसे लगथे, मैं तो छोड़बे मत करँव वइसे लगथे वो। एक काम कर ना। हाँ। त भइगे मत जा, दुई दुआ रहिबो। आय? का करबे, दाई ददा मन बलाहे, माँ बाबूजी मन, त जाय लगहीच मास्टरी। त तोला जा कहिथंव तभो नहीं कथस। अरे मया म कहिथंव वो मैं तोला। काय कथस? मया म ना तोला कहिथंव के जाय के मन नइ लगत कहिके वो। त रहि जा। आय? जादा के मया जी के जंजाल हो जही, अतेक मया मत करे कर। सुन ना। आय? वो गीत ल गा चुके हँव, लेकिन हल्का से वो गात हँव मैं, ओकर बाद मैं तुरंत भागत हँव। ले बता। हाँ। अरे मन के मन मोहनी, अउ तैं दिल के तैं जोगनी वो, ठुमुकी दान के। मास्टर, ओए। दुनिया देखत हो ना, नुखा ठुमुक ले तेला तैं बताबे त जानही। तोरी काया ह पलट गे वो मया, तोरी काया ह पलट गे वो मया ला जान के, मया ला जान के। मन के तैं मोहना, मोर दिल के तैं जोगना रे, ठुमुक दान के। मन के तैं मोहना, मोर दिल के तैं जोगना गा, ठुमुक दान के। हाय रे, ठुमुक दान के। तोरी काया पलट गे वो मया ला डार के, मया ला डार के। तोरी काया डहर के। तोर काया ह पलट गे वो मया ल डार के, मया ल डार के। तोर काया ह पलट गे वो मया ल डार के, मया ल डार के। तोर काया ह पलट गे वो मया ल डार के, मया ल डार के। ए दे आगे मैं अपन घर माँ बाबूजी मन ला आवाज करंव। ए माँ बाबूजी गोई! पूरा कपाट ला लगा के घुसरे रहिथे। ए डोकरी वो! कहाँ जाय रहिथे पता नहीं। कहाँ गे हे जानो वो? बाबूजी। या अरबी। पाँव परत हँव बाबूजी। साहेब, साहेब, खुश रह बेटा। अउ कहाँ हे माँ मन गा? बारी डहर गे हे। अउ ईश्वर हा? घूमत होही संगी मन सन, कहाँ जाही गा? काम बुता मन? अरे कुछ काम बुता नहीं करे। आय? कुछ काम बुता नहीं करे, दिन भर घूमत रहिथे। बिहनहा के निकले हे 8 बजे के। अरे अभी तक के नहीं आय बेटा, खाना खाय ल घलो नहीं आवय। हव गा। लकठा म पड़त रही हे। अतका ओला जात कइसे छोड़ दे हव? काय करबे दादा, कुछ कहिबे त कोनो डहर रेंग दुहूं कहिथे। त ओखर सेती ना कुछ नहीं कहंव रवि। जा देख तो ओ पार। अउ बहू बने हे गा? बढ़िया हे बाबूजी। त उहू ल नहीं लाने ते एक दिन बर गा। का करबे बाबूजी, एक तो अभी छुट्टी नहीं हे, स्कूल अभी खुले हे। हाँ। समय कम हे, एखर सेती मैं नहीं आय हँव, काबर माँ बाबूजी मन चिट्ठी भेजे, जरूर उंखर मैं आज्ञा के पालन करना ले, बने आगे बेटा, कोई बात नहीं। हव, हव। हव गा। डोकरी, का वो, 1 घंटा हो गे, पानी घला नहीं दे वो। ले जा, पानी दे। रवि, ये दे बेटा पानी। हव माँ, हव। पाँव परत हँव माँ। जुड़ा शीतरा गा। बढ़िया बढ़िया रहेव नहीं वो? हाँ, सब बढ़िया बढ़िया गा। का बढ़िया बढ़िया गा, हमर आँखी ह तरसत रही तोर बिना, रविदास। हाँ। दू झन भगवान हा हमन ला लइका हंडा दे हे अइसे कि ओतका दिन हो गे रिहिस ना चिट्ठी नहीं भेजस गा। हमन हा चिट्ठी भेजे हन त ओही ला देख के ते सुन के पढ़ के आहस गा। नहीं माँ, का हे, थोड़ा अउ काम रहिस हे, अभी शासकीय काम, एखर सेती छुट्टी नहीं मिलत रहिस हे। हाँ, हाँ, हाँ। अभी कई ठो पेपर ऊपर चलत रहिस गा। हाँ, हव गा। तो मैं जांच म भेज दे रहिस हे, सुन ना पेपर रवि। जांच म, हाँ। पहली जेठ लगिस हे, हाँ। गर्मी बढ़े रहिस हे। हव, हव। एक महीना ना कुछ काम नहीं कर सकत रहिस गा। कइसे तबीयत ह डाउन? त गा? हैं? नहीं, रोज मही पानी तबीयत ह डाउन नहीं रहिस हे गा। त? देखत हस घाम ला भी, भी। सही बात हे, बहुत गर्मी। कतका गर्मी हवा, पंखा कूलर मन कब के बिगड़े हवा। हे दादा। कामे नहीं करे गा। त नहीं बनवाए हस गा? मैं लेगहूं त तो गा। मोर से बनबे कोन हे लेगइया गा? अउ ईश्वर ह वो? ईश्वर ह जा रे, जा रे, अइसे ही कबे तो खाली तो भर कइसे? अभी हव कही नहीं करे, हव संझा के हमर भुला जाही। अइसे? तइसन हवा ईश्वर ह। ईश्वर ला याद करो पहिली। ए ईश्वर, आ न बेटा। ईश्वर, तोर भैया ह आहे। बता भला काबर आहे? त गांव घर म नहीं आही गा? 12 महीना हो गे गे। दाई ददा भाई ल देख लूं कहिके आहे बेटा। हव ले चल घर डहर। ए ले। हाँ, भैया। बस, बस, नहीं लगा, नहीं लगा, नहीं लगा। काबर बराबर के भाई मेर पाँव नहीं परवाय गा। ओ, सब बढ़िया रे भैया। सब बढ़िया, तैं बढ़िया रहेस नहीं? बढ़िया हूँ भैया, मुँह आय? बढ़िया। ए दाई, ए दे घर ह घर असन लगथे वो, जतके लइका रथे ओतके बढ़िया लगथे। अकेला आय हस गा? आय, ये दे मास्टर आइस हे, त हमर घर ह कइसे दन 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 आज करे ल धर लीस। अब एक झन हे ईश्वर हे, तेन घूमत रहिथस रात दिन गा। त कइसे करंव वो? कइसे करंव, कइसे करंव? तहूं सुघर पढ़तेस त कुछ कहीं नौकरी चाकरी लगतेस नहीं गा। जाथंव स्कूल, कइसे करंव, गुरुजी नहीं पढ़ावय त। ए रवि, आ तो। हाँ, कइसे गा? 10 कट्टी चना के बीजहा रखे रहिन। मैं वही सुने हंव। सुने गा? कहाँ हे चना दिखबे नहीं करत हे। सुनत हस? हाँ। 3 महीना म ना एक कट्टी नहीं बांचिस बेटा, का बताओं? आय? आत्मा रो देथे। सब चना कइसे तुम बाढ़ी उढ़ी म दे देव का गा? अरे एक कट्टा धर के रोज निकल लेथे। आय? रोज कोंड़ा तरिया जाए हर निकल लेथे, फटफटी में लादी तहाँ। कैसे ईश्वर? कैसे भैया? चना मन दिखबे नहीं करत हे, 10 कट्टा ह। कहाँ गए सब चना ह? अउ रोज लेगथे कहिथे त। देख भैया, मैं ह लेगे बर मही लेगथों। हाँ। लेकिन बाबूजी कथे, हाँ। बाबूजी कथे, का कथे? एक काम कर बेटा, ये चना ल धर ले कट्टी ला। हाँ। अउ जा घर के सौदा ले आबे कहिके। हाँ, हाँ। अउ शाम के ला एक ठन चाहिए। आय? शाम के ला एक ठन चाहिए। का हे गा? फेर अब तोला का बतावं मास्टर लगा। त बताबे तभे जानिहौं भैया। एक ठन एला शाम के क्वार्टर चाही, नहीं तो दिन भर सोत रहिथे, रात तक सोबे नहीं करे। हव गा? ले देख ले, एक ठन चाही, एक ठन चाही के कहत हे लइका हा। हाँ। त ओखरे सेती ते हा कट्टा भर चना ला भेजथस ओ। मैं ह कहाँ भेजिहौं? ये रे त लइका हा बतावत हे ओ। आदत ह खराब हो गे मोर गा। दादा, एक तो तैं वीआईपी वाले धुन का बीपी वाले। बीपी वाले हों गा। हैं? हाँ। तैं जान ले वीआईपी में गइस, हाँ। तो फेर ओखर आखिरी आगे समय। ओखरे सेती ना, हाँ। बीपी बाढ़ जाथे कहिथे ना। तोर बीपी बाढ़ गे हे बाबूजी, तोला दारू मंद मउहा। बियर उयर कुछ नहीं मंगाऊं। तैं मधुमेह के शिकार हो गे हस, तोला का मतलब हे दारू पिए से? अरे तब हो जबरदस्ती सफेद के रोज ला देथे। का करूं, पी देथों बेटा, झूठ नहीं बोलंव। ले नहीं अलग। आज के बाद पीबे नहीं करूं। चलो, ठीक। चलो तो लाओ तो भोजन। माँ, हाँ, हवय कुछ खाना नाश्ता बन गे होही? हाँ बेटा, बन गे। ले आओ बैठा। हाँ। चलो सबो माई पीला। चलो तो, चलो माई पीला थोड़ा देवारी कस। तैं काबर बैठत हस? त कइसे नहीं बैठी माँ, सबे झने के दरी खाबो नहीं वो। दुए ठन थारी ल मांजे हंव। ना वो। त का हो गे वो, अपन घर म दू ठक म हो जाए। ले ना मैं पाछू नहीं गा, ये बाद म खात रही लइका मन, तुमन खाहू कहिके मैं पतरी तुमन खावा बेटा, हमन तोर दाई संग। आय? काबर गा? ए दादा, हमला देवारी तिहार कस लक्ष्मी खिचड़ी खवाथे नहीं। दू ठन थारी ना अपन मइके भेज दे छी रहा। आय? मइके नहीं भेजे हंव, मांजे नहीं हंव, कहिके बतावत हंव। मांजे नहीं हंव, कइसे का? अरे हो चाहे माँ, नहीं लगे ना वो, तैं ला बस। नहीं गा। ओए। बाबूजी। ओए। एक काम करथन ना। हाँ। एक ठन म हम दूनों भाई खा लेथन। हाँ। एक ठन म तुमन अम्मा पापा तुंहर हमन तोर दाई संग खा लेथन एक ठन म। चल जाए। अब बन जाही। पाप नहीं लगही तोला? जूठा हो जाही। नहीं वो, मोर जूठा ल खाबे त बन जाही, तोर जूठा ल खाहूं त पाप नहीं लगही तोला? हाँ, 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 हाँ। बीच ले फाड़ देवा ना। दुनिया कहूँ कइसे कइसे गोठियाथस रे? ए ओ, दीदी हो, दुनिया हा पति के जूठा ला माई लोगन खाथे कथे, त हमरो जूठा ल खा ली त का होही? पानी, पानी ला तो, पानी ला। नहीं त जांवर जोड़ी अन त खा लेबे त का होही? कुछु नहीं हो। बेटा, तुमन खावा। तुमन खावा। पानी कहाँ हे? पानी ल दे दे गा। डोकरी, पानी पहिली लाते। लाथंव त तुमन ओसरावा। अइसने बाबूजी, तैं ढंग से बइठ। हमार कबीरहम थोड़ा ढंग से बइठथे, जानत हस नहीं? बाबूजी, चलो अर्पण कर। अरे वो एक दिन अर्पण उर्पण नहीं करे, खाना निकाली तो खवाई करथे। अउ तैं ह? मैं रोज अर्पण करथंव। अइसे? हाँ। चलो, चल एक साथ, चल गा ईश्वर। चल ईश्वर। चल, जइसने कहिबे। जय अनकुंवारी दाई। जय अनकुंवारी दाई। तहीं ह सहारा अन माता। अबे गुरु के भोजन करे के गा। हाँ, हाँ, हाँ। मंत्र गा। हाँ, दामाखेड़ा वाला साहेब। हाँ, हाँ। सत कहे। सत कहे। सत कहे। सुख उपजे। सुख उपजे। सुख उपजे। तैं कइसे पीछू पीछू कहिथस गा? एक साथ कहिबे। सुन ना गा, तुमन कहि लेथव त सुन के मैं कहिथंव। अइसे? हव। सत कहे। सत कहे। सुख उपजे। सुख उपजे। सुकरीत कहे। कुकरी कहे। तोर ददा कहे। बने लगथे। तभे दांत कइसे पोला हो गे ददा, नांगर कस नास कहत रहे मैं। ए ददा, सुकरीत के हे कहिथे, कुकरी के हे कहिथे, ले। अरे क्या बताऊं, सफेद सफेद। त लइका कहाथे तइसे नइ कहे ला वा। हाँ, वो चरे ला आथे सफेद सफेद, ओकरे सुनते हैं। नहीं, राउत पारा के आथे चरे ला त तोरे तहीं पोसे हस। नोहय, हमन नोहय। त लइका कहाथे तेर बात ला कही। अरे राउत पारा कही, गोंड़ पारा कही, तोला का करना हे गा? अपन किंजरही नहीं, खाही पीही हमर दुआरी म काबर आथे गा? या प्रतिबंध थोड़े, चल। अउ देखबे त हम सुरता भुलाबे नहीं करे भाई। गई। चल सीधे बैठ जा। खाए पिए के बेरा चल तो ढंग से मंत्र ल तभे तांय मांय कइसे कहिथे, कहिथे मांय। चल, ये चांस ना। जइसने कहिबे, तइसने कहिबो। सत कहे। सत कहे। सुख उपजे। सुख उपजे। सुकृत कहे। सुकृत कहे। पागे ददा, पागे। पागे, पागे, पागे। सुकृत कहे दुख जाय। सुकृत कहे दुख जाय। अउ महिमा महाप्रसाद के। महिमा महाप्रसाद के। पावो संतो भोग लगाय साहेब बंदगी साहेब। एगा हमर घर चौका होथे, आहुआ। बरसइत वाले अभी चालू हे न गा हमार कवर्धा जिला म। साथ खराबो का दो बिंदु मास्टर। 27 तारीख के पूरा जिला भर के हे कबीर पंथी मन के। हाँ, ले चल। ददा तोला खाना मैं खवा। काकर बिनथे हो? ददा मैं। ओए। दाई तोला खाना मैं खवा। ददा तोला खाना मैं खवा। दाई तोला खाना मैं खवा। लोरी गीत मैं गावा। लोरी गीत ला सुना। दाई तोला खाना मैं खवा। ददा तोला खाना मैं खवा। दाई तोला खाना मैं खवा। ददा तोला खाना मैं खवा। लइका मन के मुंह एती बारे मोर डहार तोर हाथ ह काबर आवत रहिस? सुन लबो। काहे? काहे चुप रहिबे? डोकरी तोला खाना मैं खवा। डोकरी तोला खाना मैं खवा। डोकरी तोला खाना मैं खवा। लोरी गीत मैं सुना। लोरी गीत मैं सुना। डोकरी तोला खाना मैं खवा। डोकरी तोला खाना मैं खवा। पानी ला, पानी ला, ईश्वर पानी लात रहे, ओमा के ला तो फ्रिज के लाने रे। फ्रिज के ला, घूम के जा, फ्रिज लगे हो में। जा बेटा, जा, जा, फ्रिज के ला, जल्दी माँ जा, एला जा। सकेला। चल, ए, थारी उरी मन सकेल। पानी आ बेटा, सर्दी धरथे। थोड़ा, थोड़ा, थोड़ा। रईपुर म रहि टकराहा हो गेस रविदास। का करबे, आदत खराब हो गे। अरे डोकरा ल मत पियाबे, जुड़ा जा। का गा, हमन गरम पानी पीथन। फ्रिज उरिज के नहीं पियन। आधा रात कन उठथे। काबर हो? वो गरम करके पानी ला। अच्छा, अच्छा, पानी ला? हाँ, गरम करके। ए, हाँ, हाँ, हाँ। अच्छा, अच्छा। लाइन हा गोल हो जा रथे, त कते मेर ले मैं हा गरम कराऊंगा। अच्छा, त इन्वर्टर लगाए हो, तेन काम नहीं करत का रे? अउ इखर मारे कामे नहीं करे। अउ कैसे? 12 बजे उठ के गरम पानी नहीं करही ना, त ईश्वर तो सोए रथे, परथे। हाँ, चलो, चलो, सकेल माए ला, चल तो। चलो, चलो, चलो। कतका आनंद आइस बाबूजी। हाँ बेटा। ये ले ईश्वरी। दाई ददा के मया दुलार कतका सुघर लगथे। बाबूजी, ओए। एक बात हे। का बात हे, बता ना। बात अइसे बाबूजी, समय कम हे, मैं जहां। हाँ। लेकिन एक बात हे, तोर बहू केहे हे, हाँ, हाँ। देख तो हमार देवर बाबू ईश्वर ह गांव गली में घूमत रहिथे दरुहा मन सन। हाँ बेटा। अउ ओखरो भविष्य ल तोरे कस बना लेतेन। मास्टर अइसे कहिके कहत रहिसे। हाँ, हाँ। त ओला ला लेबे अइसे कहे माँ। बहू ह गा? हव, अउ वहीं पढ़ही लिखही, एकरो भविष्य सुधर जाए। कहाँ हे, 300 रुपया के बनी भूती करत रही हो। ए ओ, ए डोकरा। काय? लइका ह रवि कहत हे, अच्छा बात ला कहत हे, बहू ल देख। हाँ, देख। पर घर ले आए हे। तेखर अक्कल अउ दिमाग ला देख। कतका मया करथे हमर लइका बर, ईश्वर बर। सही बात। हैं? हाँ। जइसे ए नौकरी पाए हे, ए घर म मास्टर हे। हाँ, हाँ। पढ़ही लिखही, त एहू मास्टर कहीं कुछ नौकरी लगही कहिके कतका सोच हे। त ईश्वर ला बला के पूछ लेथन। भेज देबो। हाँ, वो हमन भेज देबो, लेकिन ईश्वर ल पूछ ले एक भाखा। ले पूछ। ईश्वर। काय बाबूजी? तोर भैया के कहना हे बेटा। का कहना हे? वो तो मास्टर बन गे हे। हाँ। ओखर जिंदगी ह सुधर गे। हाँ। है ना? है ना? हाँ। त हमन का कहिथन? का कहिथन? आज जियत हन बेटा, त जियत हन। हाँ। काल काले संसार में सब ला जाए लगही गा। हाँ बाबूजी। त तोर भैया के कहना हे, भाई लेग जतेंव रायपुर गा। हाँ। अउ उहाँ पढ़ लिख के कुछ नौकरी म भाई लगा देतेंव, तुम्हर जीते जियत, अइसे कइसे बेटा? देख तो बाबूजी, आज मैं हा ए देहात अपन गांव में रथों ना। हाँ बेटा। त गांव देहात के आदमी शहर ल सूट नहीं करे बाबूजी। बात सही है बेटा। शहर के माछी मंगसा ल देखबे ना, तो बड़े बड़े बाबूजी, उहाँ ना अइसन कहूँ का त माछी बराबर उहाँ के मंगसा हे। हाँ, रहिथे, सही बात है बेटा। है ना? हाँ। अब फिर शहर में मैं जाके का करहूँ उहाँ? त तोर मन ह नहीं हे। मोर मन तो बिल्कुल शहर बर होबे नहीं करे, मैं अपन देहाते में रही जातेंव। सही गा। हाँ। अउ चल देबे ना, त तोर जिंदगी ह सुधर जही बेटा। देख तो बाबूजी, यदि कहूँ तुहर मन के इच्छा ज्यादा होहय अउ तुहर मन के आशीर्वाद होहय, त बिल्कुल मैं जा सकत हूँ। काबर मैं कहूँ नहीं जाओ कहत हँव, तुहर मन ह उदास होवत हे। हाँ, सही बात है गा। अउ तुहर बात ल कहूँ मैं नहीं माने हूँ, बाप महतारी के बात ल कहूँ नहीं मानी, ओह पुत्र नो हे बाबूजी, ओह सपुत्र हे। हाँ बेटा। आज मैं तुहर मन के बात ल मान के आज बिल्कुल मैं जा सकत हूँ बाबूजी। ले, ठीक है बेटा। हाँ बाबूजी। हाँ। कैसे डोकरी? कैसे हो? तुमन हो गा तैयार? जाहूँ कइसे हो? एओ, दुनिया के माँ बाप कोन ह होही, अपन लइका ला आगे बढ़ाए बर कोन नहीं सोचही? हाँ। नीचे कोनो नहीं राखय अपन लइका ला वो। हाँ भाई। हम तो कहत हन, जान दे। नहीं जान दे। हाँ। ए, रवि। हाँ, कैसे बाबूजी? ठीक हे गा? हाँ, ठीक हे, जाहूँ कइसे बेटा। हाँ, ठीक हे बाबूजी, हाँ, लेके तो जाओ, मस्त बढ़िया पढ़ाबे लिखाबे। हाँ, हाँ। अउ अपन लइका असन मस्त बढ़िया रख। नहीं, काबर नहीं गा। ले, ठीक हे। ए माँ। हाँ गा। एक काम कर। काय? शहर म अब मास्टर अउ मास्टरी मन, हाँ। उहाँ चटनी उटनी नहीं डारे होहय, चटनी जोर दे, कम से कम अतका मुतका आमा खोइला जोर दे। हाँ बेटा, ले मैं सब ला जोरत हँव, ए दे पटाम राखे हवय, मैं निकालत हँव। एला धर के ना, हाँ। बिल्कुल तैं जोर, अउ हमन जाबो। हाँ बेटा। बाबूजी, ठीक हे, तैयारी हो गे? ठीक हे बाबूजी, जात हन हमन, पाँव परत हन। माँ वो। ए दे। हव। तैं कहे हस ईश्वर, सबो चीज ला जोरे हँव गा। चटनी के रसा थोरे चुचवा हे। नहीं गा, झिल्ली में बांधे हँव। कसा हे झिल्ली। हाँ, हाँ, कसा हे। हाँ। ठीक हे माँ, ए दे हमन जात हन, मस्त घर म रहिहा, बाबू सन झगड़ा लड़ाई मत होहो। नहीं होवन दादा, काबर होबोन बेटा झगड़ा लड़ाई गा? पारा परोस के मन खप खिप होथे कहिके तुँहर बारे नहीं होय गा, काबर होबो, मजाक होथन। बाबूजी, पाँव परत हँव। साहेब, खुश रह बेटा, बढ़िया मस्त रहिबे। रोज स्कूल जाबे। तैं ह सियान हो गे हस। हाँ। मैं रहत रहेंव त ला देत रहेंव। हाँ। अब तैं कोखरो में मंगवाबे मत, कुछु कहीं डार दे। अरे मैं आज ले ना ओखर नाव नहीं लँव। नहीं लच ना? हाँ, हाँ। अब देख, अब माल गारी उरी मत दे। नहीं तो, मोर में लागही ना। वही तोर में बात हे। मोर में कहूँ लागही। हाँ। त कुछ नहीं कहंव गा, नहीं कहंव। बाबूजी, ओए, प्रेम से रहना हे, काबर तोर लइका मन मास्टर होगे, तुमला कैसे रहना हे, का करना हे, वो खुद समझदारी हे। हाँ, ठीक हे? हाँ, ठीक हे बेटा। तो चल चलिन हमन। काय? जाथे लइका मन, हाँ। हाँ। त पाड़ा तरई तक जाना तहूं हे कनी को छोड़ के आ जाबे। अउ वही डहर ले ते साग भाजी तक लेके ला लेबे। हूँ, बस बैठार के आ जाहूँ। हाँ। चल। ले चलो। चलो, चलो। चल ईश्वर। बाबूजी, एक आध ठक तो रस्ता खर्चा चल ना बे। नहीं, वो बाद में जानी, पहली तय है। चल छोटे असन, चल तो। चल गा। चल धरती ला संवार भैया। वाह, वाह बेटा। मोर देश के नैया तोरे हाथ मा। देश के नैया तोरे हाथ मा। चल धरती ला संवार भैया। चल धरती ला संवार भैया। मोर देश के नैया तोरे हाथ मा। मोर देश के नैया तोरे हाथ मा। हो, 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 वो दे आवत हे। लाइट अउ हार्न ह दिखत हे। हो, हो, हो। ये डहर आ ना। काबर गा? चपकात जबे मर जबे बीच रोड म कोनो। ओ हो, बइला भैंसा गाड़ी खड़ा हो जाए। त का, कैसे कहिथे त गा? नहीं अरे, कहे गा। ऐसे हाथ ला मारथे गा, ऐसे करके ना तो बस वाले खुद खड़ा करथे। हाँ गा। त तैं काबर बीच रोड म जाथस, चपक दिही। एक तो एक झन हमार ददा, ददा। क्या बताऊं, त एक झन नहीं रही। त काखन अरे हाथ मारे जाथे दुरिहा ले गा। मैं कहिथंव आवत हे दबे गाड़ी। हाँ। त बीच रोड म जाओ हो, हो कहूँ त रुक जही। नहीं, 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 नहीं। पाई से ना ओला हाथ मारे जाथे बाबूजी, त मस्त रहिबे। ले ठीक हे, वो दे, हाँ। गाड़ी रुक गे हे। हाँ, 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 ले जाओ, बैठो बेटा। हाँ, हाँ। मस्त बढ़िया रहिबे। हाँ, हाँ, बाबू। अब पहुँच लेबे त फोन लगाबे। हाँ। नंबर ला जानत हस? जानत हँव। वो तो नहीं लगाबे, जानत हस। हाँ, मैं लगा। तैं रोज लगाबे बेटा। हाँ। हाँ, ले ठीक हे, जाओ ना। हाँ। चुपे चुप बात करबे, अम्मा मत जाने। हाँ, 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 ठीक हे, हाँ। साहेब, साहेब, खुश रहा, साहेब। ले जाओ बेटा। हाँ। ईश्वर। ओए। अरे रास्ता खर्चा। एको रुपया नहीं दिस बाबू। यहाँ से रायपुर 120-30 किलोमीटर हे। हाँ। ज्यादा भी पड़ जथे। हाँ। तो रास्ता खर्चा कहत हँव गा। एको रुपया नहीं दिस हे। अरे मैं पैसा के बात नहीं करँव, पैसा त मैं धरे हँव गा, खर्चा के मतलब ये हे, हाँ। जेन छोटे छोटे हमन गावत रहेन, टाइम पास काबर, ये नए नए बस निकले हे अभी, सिटी बस, एमा टेप रेडियो रिकॉर्डिंग के हाँ। सुविधा नहीं हे। ऐसे? अउ थोड़ा गुनगुनाना, दोनों भाई बैठे हन त। रास्ता में जाना हे तेखर बर। बस, बस। ऐसे चल। हाँ, ले चल। कहाँ ले आना गा, कहाँ ले जाना थोकन। कहाँ ले आना थोकन बैठ ले लेना ओ राजा बढ़िया रे। कहाँ ले आना रे, कहाँ ले जाना थोकन बैठ ले लेना ओ राजा बढ़िया रे। लोहा के पटरी मा भागत हे रे, कइसे चलत हवय आँखी म दे। लोहा के पटरी मा भागत हे रे, कइसे चलत हवय आँखी म दे। कहाँ ले आना रे, कहाँ ले जाना, थोकन बैठ तो ले लेना ओ राजा बढ़िया रे। कहाँ ले आना रे, कहाँ ले जाना, थोकन बैठ तो ले ले, मजा ले ले, बढ़िया रे। कहाँ ले आना रे, कहाँ ले जाना, थोकन बैठ तो ले ले, मजा ले ले, बढ़िया रे। अरे यार, अभी 70 किलोमीटर आय हे लेहे देहे के। बस, 70 हे। कतका दूर अउ बाँचिस? थोड़ा कन अउ बाँचे हे, ओतके न कहि दे। अउ? हव। अरे आघू आघू इंजन चघे, पाछू म लगे डब्बा, पाछू म लगे डब्बा। आघू आघू इंजन चले, पाछू म लगे डब्बा, पाछू म लगे डब्बा। आघू आघू इंजन चले, पाछू म लगे डब्बा, पाछू म लगे डब्बा। ओ चल बइठा ले मोला दुरिहा रस्ता, दुरिहा रस्ता। थोकन बइठा ले मोला दुरिहा हे रस्ता, दुरिहा हे रस्ता। कहाँ ले आना रे, कहाँ ले जाना, थोकन बइठा ले मजा ले। कहाँ ले आना रे, कहाँ ले जाना, थोकन बइठ ले, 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 बढ़िया रे। कहाँ ले आना रे, कहाँ ले जाना, थोकन बइठ ले, ले, मजा ले, ले, बढ़िया। ए मास्टरिन, इही आय हमार किराया घर, रायपुर शहर के, देख ले रहा। भारी अच्छा बन किराया घर म भइया, तभे कहाँ जावच हमर गाँव डहर का? हमार छितका कुरिया कहूँ का त चूहा चाहत परे हवे, पानी कमे गिरत तब हो चूहे धर लेथे। किराया के घर हे भइया। का करबे भइया, खटिया ल हमन ओमे चूहे ल धरी त देती टारथन। जादा मोटहा गिरी त एमे ल दो डहर लेगथे। ठीक कहत हच, इही मेरा मास्टरिन आही अउ स्वागत बादर के साथ म अंदर के भीतरी लेगे। ए मास्टरिन। चल, हमर घर मास्टर आगे तइसे लागथे। जाके दरवाजा म देखंव। साहेब बंदगी, साहेब बंदगी, सुन ना। ठीक हे, तैं मोला पानी दे हच, ये नारी मन के कर्तव्य हे। तार वो जगह जगह लाइन के तार मन ला लगाए रहिथस। अभी रोगहा ल हमर हच के गिर गे रहेन। कइसे वो? कोनो दिन चटक जाबो तव। देख मास्टरिन, एक तो एक झन तैं मोर मास्टरिन हस, अइसन टाइप के मत गोठिया कर न वो। त राख ले न वो, 1600 का किथे तइसे 108 पटरानी राख ले। या तैं कृष्ण भगवान कोती जाय ल त कइसे एके झन कहि दिए? काकर पाँच छह झन रही? सुन ना, हमला भी उल्टा सीधा गोठ नहीं करना हे। हाँ। बात अइसे। कस वो? आय? मैं तोला लाली ही लइका ला, त ओकरो भविष्य बन जाही का रे? ठम ठम ले अकेला आगे। आय हे वो, आय हे। कहाँ हे त? वो पार हे जा, स्वागत बादर के साथ। त वही ल मैं कहे मास्टरी। पहिली नहीं बताते। सुन ना, त तैं दूसर कोती घुमा देस ना बात ला। हाँ। पानी ल धर अउ स्वागत बादर के साथ अंदर के भीतरी म ला ओला। ले, तैं जा अंदर म। अइसने मोर भविष्य बना हे का दादा? गुडू। ओए। ये दे पानी। साहेब बंदगी, साहेब बंदगी, जियत रह भौजी। बढ़िया, बढ़िया रे। हाँ, ले गोड़ हाथ ला धो। पथरा कहाँ की बर हे? कइसन घोस घोस ले मोटावत हस गा, ई माँ। भौजी, हमन भाजी हाईब्रिड के खात होबे। भाजी उजी त खाथन हमन, वो देहात के मन काय। कतका मोटाय हमर देवर ह वो, ई माँ। हमर घर के सुखड़ू ल देख ले, हवा गर्रा आही त भर के उड़ा जाही तइसे। भौजी, ये धो वो ले आ भीतरी म। मास्टर। हाँ। ये दे आगे ईश्वर ह। अच्छा, ठीक हे। ले तुमन दूनों भाई गोठियावा। गोठिया लेथंव, काबर समय। हाँ। फोन आ रिहिस, कहत रहेस स्कूल तरफ अब तुरंत मत खाना नहीं बना सका। नहीं, नहीं, ठीक हे। फट ले गैस म मैं मैगी बनावत हंव। हाँ, 2 मिनट एखर सन गोठियात हंव, ओकर बाद फिर तोर सन गोठियाहूं। हाँ। एला रख, एमा चटनी हवय, गंवावा उंवावा मत। हाँ। सरसों तेल डारे चटनी म का? ए, भारी अक डलाए हे, हमर अम्मा पापा मन अइसन तइसन चटनी खावय नहीं। ए ईश्वर। ओए भैया। काय भाई, मैं जात हंव पढ़ाए ला, समय कम हे मोर मेरन। हाँ। स्कूल ले फोन आए रहिसे। हाँ। जब मैं स्कूल ले पढ़ा लिखा के आहूं ना, हाँ। तो ये नया रायपुर, पुराना रायपुर, चारों मुड़ा बंजारी चौक हे, ये सब ल मैं तोला दर्शन कराहूं। हाँ। अभी मैं जात हंव, लेकिन एक ठोक बात हे। का बात हे भैया? तोर भौजी कहूं कोई भी सामान मंगाही ना, हाँ। तोर भाभी हे गा, हाँ। तो वो सामान ल तोला लाना हे। हाँ। अउ जेन बात तोर भाभी कही, हाँ। तेन ल तोला मानना हे। हाँ भैया। का केहेंव ले त बता। भैया तैं कहत हस। हाँ। तोर भाभी जेन सामान मंगाय हे, तेला लाना हे। हव। अउ जेन बात वो बोलही, तेला मानना हे। बस, बस, छोटे से बात तो आय भाई। हाँ भैया। ठीक हे नहीं? हाँ भैया। ओकर बाद तोला चारों मुड़ा ल मैं ह घुमाहूँ। हाँ। ले ठीक हे, तैं आराम कर, फ्रेश उरेश हो। हव। ए मास्टरिन। ओए! काय? का कहिथंव वो? अब ये दे आज लइका ह आहे। हाँ। फेर काय कहिथंव वो कहिके मत का। आज भर छुट्टी कर लेन वो। अरे सुन न मोर बात ल वो लक्ष्मी। हमर जीव कतका पन लागत होही, तैं दिन भर बर जाथस त। सही कहत हस। एक ठक बात हे मास्टरिन, कहव नहीं कहिथंव, लेकिन ये मन म अंदर के भीतरी म खौलत हे वो। जइसे पानी खौलथे, वही प्रकार से शरीर के अंदर म खौलत हे। एक ठक बात हे। एके ठन बात कहिथस वो? हाँ। त 10 ठन बात ला कहा ना वो, कहत लागे काल के बासी आज के साग, जांवर जोड़ी म काहे के लाज नहीं हो। सही कहत हस। का कहिथंव जानथस? हाँ। ए मास्टरिन मोला छोड़ी देबे का वो। मास्टर। कइसे? लइका घर म हवय, धीर लगा का सुनही त का कही, देख तो हमर भौजी भैया मन रोमांस करत हे कही। मैं रोमांस नहीं करत हंव वो, मोर तन बदन म आगी फूंकत हे तो। ले ना त का। मैं कहत का हंव, तैं सुनत का हस? हाँ। कइसे तोला छोड़ देहंव मास्टर? हैं? अपन हाथ के होतिस त चल अपन हाथ म जोड़ लेहे कहितेंव। सात जनम बर भगवान ह तोला अउ मोला जोड़े हे वो, तोला कइसे छोड़ देहंव? तोर ले आगू त मैं पट्ट ले सुते सुते मरहंव ना वो। मैं जान डरे हंव, ब्रह्मा भगवान ह तोर हमार जांवर जोड़ी लिख दे हे। त? लेकिन कोन जनी अंदर के भीतरी म अइसे का समा गे हे। त नइ कहंव कहिथंव, लेकिन कहत हंव। ये ठाठ म जीव हे तब तक तोला नइ छोड़ंव वो। कहूँ हंसा उड़ा गे तेकर बात अलग हे। ए मास्टरिन मोला छोड़ी देबे का वो? नइ छोड़ंव वो। अरे नैना म नैना मिला के, नैना म नैना मिला के हो, मया ल तैं बढ़ा के। अरे बेला मोला छोड़ देबे का रे, हीरा मोही मोला छोड़ देबे का। मीठे मीठे तैं गोठिया के रे, मनी हृदय म समा के, मुझे मुझे तैं मुस्का के गा, मनी हृदय म समा के। नैना म नैना मिला के हो, मया ल तैं बढ़ा के। कतका मया तोला करथंव, कइसे बतावंव तोला? कतका मया तोला करथंव, कइसे बतावंव तोला? चीर के करेजा ला वो, देखावंव का मैं तोला? चीर के करेजा ला वो, देखावंव का मैं तोला? अरे बेला मोला छोड़ देबे का? मोला छोड़ देबे का? अरे नैना म नैना मिला के हो, मया ल तैं बढ़ा के। अरे नैना म नैना मिला के हो, मया ल तैं बढ़ा के। नैना म नैना मिला के हो, मया ल तैं बढ़ा के। ये दे, हमर घर मास्टर चल दिस, राम, हमर घर देवर बाबू आहे, अभी ह गाँव गे रिहिस वो, हैं? अब मैं बाजार हाट कोन मेर जावं, माई लोगिन के जात। घर म कहीं साग भाजी नइये, राह भेजंव गुड्डू ला, बाजार ले साग भाजी लेके आही। ईश्वर। नइ सुनस का गा? सुनत हस बाबू? हाँ, सुना। काय कहत रहेंव मैं ह? का कहत रहे? अब ये दे कहूँ मैं बजार जात हँव सब्जी ले बर। हाँ। देखही हमर मोहल्ला के मन तेन काय कही? का कही? देख तो ये मास्टरनी ला अतका दिन होगे किराया म रहत। हाँ। एक दिन बजार नइ आय साग भाजी ले बर। हाँ। आज ओकर देवर काय आइस घर म, हाँ। ओ बजार आहे कही। हाँ। इही गली ल धर के जाबे ना बाबू। यही मन सोझ। हाँ। हाँ। ये दे तालाब हे, तालाब के बगल म गार्डन हे। हाँ। तहाँ नहीं। हाँ। उही मेर गार्डन हे। हाँ। उही जगह ले अइसे डेरी हाथ म कट जाबे। अइसे। सामने में मार्केट, उहीच मेर जाबे। हाँ। अउ तैं साग भाजी ला लेके आ जाबे बाबू। ले, ठीक हे। एक काम कर, हाँ। मैं तोला थैला अउ पैसा ला ला के देवत हँव बाबू। ठीक हे भौजी, दे। बाबू, ये दे पैसा, ये दे थैला। अउ सुनत हस? तैं कहीं साग भाजी लाबे तोर मन पसंद के ना, जेने जेने तोला पसंद होही तेने तेने ला लाबे बाबू। हाँ, हाँ। देख तो मैं दे सब्जी ला ला लेंव, ते भाभी कही अइसे कहिके मत सोचबे, ठीक? ले ठीक हे। अउ हब ले आबे। चल और भाई। नहर के पानी रे करौंदा भागेला तारे सा। का का दाम हे गा तोर टमाटर के भाई? कइसे नइ बतावस भइया, बजार लगा ले हस। 20 रुपया। वइसे सस्ते हे। ले ठीक हे, तैं हे ना, 2 किलो टमाटर दे दे। ठीक हे ना? सब्जी।